और बड़ी लोग हल्ला भी कैले रहे जौन हऊ बात बोले रहनी भैया 8 मिलियन चलल बा रंजन सम्राट पर, लेकिन कुछ ऐसा गुरुजी हो गइल बा, कुछ कलाकार लोग चाहे मतलब जौन अब शब्द एगरी प्रयोग जौन लोग करता ओकर हम नाम धक डायरेक्ट कह दिले। बहुत लोग हमरा के खोजबो कैलक कि आरा में वो फरियाले बलिया में बक्सर में सब कोई के महादेव बनौले बड़े, महादेव ना बिगड़े है तले केहू से बिगड़े वाला नहीं थे। ताई एगो गीत से औरी सेवा रही। हेलो तो कलाकार के गाँव हो तो पूर्वीय हो जाओ, वाह बाबा के आदेश बा तो पूर्वीय हो जाओ। चली छपरा की दर्द दे के ना दर्द दे के गीत के कई अंदाज में लोग गौलो ना जी। पियर रे भैली ना हमार सरसों जैसन देहिया राम महेंद्र बाबा गौनी गीत के भाव बा। अरे ऐसा न करे जाऊ के ऐसा ना अरे करे जाऊ के अरे कैसे के बिसारी जी तो दर्द दे के ना दर्द दे के ना श्याम मथुरा परैले जी दर्द दे के दर्द देख ना श्याम मथुरा परैले दर्द देख ना चैनल
बड़ी सुंदर पुरस्कार बड़का भैया बड़ी सुंदर वहाँ के कलाकारों हैं गुरुजी जितना बढ़िया हो वहाँ के जोड़ी बजाइले हम देखले बनी वहाँ के भाई से भी दुगोला कार्यक्रम भइल बता दिलेर फिल्म से हिट ना जी और भैया लोग के नहीं जानत एक हाथी क्षमा प्राप्ति बानी जे जहाँ बा बन रहे नारायण जी कृपा बनौले रखी दिन दुगुना रात चौगुना फॉलोअर बढ़े माही दबंग फिल्म जय हो गायक कलाकार प्रमोद सिंह राठौर के तरफ से माही दबंग फिल्म्स के हार्दिक शुभकामना बा सब लोग खाती ना जैसे कहे के भैया सरवन साउंड टेंट हाउस ना जी जहाँ के भी रही बड़का भैया बन रहे काहे के लगबले नेहा पियर भैली हमारी देहा लगवल नेहा पियर भैली हमारी देहा बिरहा के दिया में हो जरवले रे रद देखना श्याम मथुरा परैले रे रद देखना जा बहुत सुंदर लगा हेजा जी ये सब गीत संगीत हो रात बतल लालना पियवा डालाते बा लेकिन है गीत संगीत और वह सबे डालो एक गुरु जी के मंच पर हम कहतनी इससे शिक्षा मिली अशिक्षित गावे वाला कलाकार 19% हो गई बड़े 10% लोग बाजे बढ़िया में गिनाता ना जी वाह है देखी खजमुद्दीन भैया के कलाकारी होलिया जब पुरस्कार
श्रवण साउंड के तरफ से हमरो के और नृत्यांगना के ओहो के दिया खजमुद्दीन भैया के दियो अभी दी हमरा तरफ से दियो जवा कलाकार के पुरस्कार नु देवे के चाहिए महाराज। आई बड़ी बड़ी पुरस्कार आई नारायण जी कृपा बना के रख। गीत के लास्ट अंतरा तस्लीम भैया। अरे जाने कौन भाई लचुका अरे कान्हा गईल हमसे रूठा जाने कौन भाई जाने कौन भाई जाने कौन भाई चुका एमे अवरी कलाकारी बा। अरे जाने कौन सत्येंद्र भैया। अरे जाने कौन जाने कौन जाने कौन भाई लचुका कान्हा गईले हमसे रूठा अरे जैसे जंगला अरे बीचे जैसे जंगला बीचे अरे हम के भूलैले रे। ए जे हमनी के चौगुन लगेला ना जी तो तनी सा सत्येंद्र भैया से आग्रह रहे कि तनी चौगुन देखा दी। हो अरे जैसे जंगला बीचे अरे हम के भूलैले रे। अरे दर्द देख के ना तो दर्द देख के ना श्याम मथुरा परैले रे तो दर्द देख के माता बहनों से आग्रह रही पूर्व सब पढ़ जाए और सेवा रही राम निवास। जाने कौन भइल जाने कौन भइल जाने कौन जाने कौन भइल जाने कौन भइल जाने कौन जाने कौन भइल जाने कौन भइल जाने कौन। अब यही में छपका लगल ना जी छपरा के छपका बड़ी निक लगल ना जी तो तनी छपको लगा दहल जाओ कि डायरेक्टर रहल जाओ लग जाओ तो जाने कौन भइल चुप कान्हा गइले हमसे रूठा जाने कौन भइल
दर्द दे के ना तो श्याम मथुरा परैले रे दर्द दे के